तुझी दिशा बदल आणि तू पळोवंक शकतलोय. आज सगळो संसार संतोष पावला, कित्याक स्वामी जेजू जिवन जाला. काळोखे संवसारांत उसवाड फांकला, पातके मनशाक सोडवण उदेला आणि अशें देवान मनशांतय आपलो संबंध परतून घट केला. जेजू 2000 वर्सां आदी जल्मलो आणि होच दबाजो आज आमी संभ्रमता जेजूचो जल्माचो दबाजो. आणि जराल रितीन संवसाराची परिस्थिती आमी आज पळयल्यार जे आदी असली आतांय बी तशीच आसा. आज मनीस ग्रेस जाला पण मनीस दुबळकायेन तो आसा. आज मनशा लागीं शिक्षण आसा पण समस्यांक परिहार ना. आज आमच्या आस्पत्र्यांनी वखदां आसात पण आमच्या शिकपणाक परिहार वा भलायकी ना जाला. आणि हे सगळे वर्स आमी पळयला कोरोना पिडे वरवीं सगळे मनशाक कंगाल जाल्ले. आणि अशें ह्या कंगाल जाल्ल्या परिस्थितींत जेजूचो जल्म वा जेजूच्या जल्माचो संदेश आज आमकां कितें जावंक आसा. आणि हो संदेश वा जेजूचो जल्म अर्थाभरीत रितीन आमी समजूच्या खातीर थोडे संगती आमच्या जिवितांत आज आमी समजोवया. आणि अशें हो जेजूचो जल्म एक अर्थाभरीत रितीन संभ्रमूंक आमी प्रयत्न करया. पयले सुवातेर म्हजी दिशा म्हजे वयरूच आमी खंचूंक आमी प्रयत्न करया. आज सबार जण आमी हेरा विशयान जाणा जावंक प्रयत्न करता, संवसारा विशयान जाणा जावंक आमी प्रयत्न करता, पूण चडावत रितीन आज आमकांच आमी नेणा जाता. आणि सांगणे प्रमाणे वा समीक्षे प्रमाणे आमी पळयता मनीस दुसऱ्या विशयांत 31% तो जाणा आसा. जावं ती संवसारा विशयांत 50% ताका कळीत आसा, पण ताच्याच विशयांत ताका समजणी असली भोव उणी जावन आसा. देखून आयच्या दिसा आमची नदर आमचेर आमी कंसोवया आणि आमकांच आमी जाणा जावच्याक आमी प्रयत्न करया. ग्रीक तत्वशास्त्रज्ञ सोक्रेटस म्हणटा तुकाच तू जाणा जा. आणि जेन्ना आमकांच आमी जाणा जाल्यार आमचे उणेपण, आमचे बरेपण, आमची अस्कतकाय आमकां जाणा जावंक सादी जाता. आणि अशें आमचें जिवीत ह्या संवसारांत अर्थाभरीत रितीन जिवंक आमकां सादी जातलें. दुसरें आमी देवाचेर आमची नजर आमी खंचोवया, कित्याक आमकां देवान रचला आणि आमचें जिवीत आज देवातान आमकां फावो जाला. आणि परतून जेजू ह्या संवसारांत जल्मला, परतून आमकां उगडास करूंक, कित्याक आमचें जिवीत देवातान आमकां फावो जाता म्हणून. कित्याक आज संवसारांत ही परिस्थिती बिगाडला. आज संवसारांत जायते उणेपण, अस्कतकाय वा जायती तराची पातकां आज संवसारांत आसा जाल्यार आज मनीस देवाक विसरला, देवातान पयस गेला. आज आमचे थंय जायते संपर्क साधना जावं ती जायती वाडावळ जाल्ली आसा, पण ह्या वाडावळी मध्ये मनीस आज देवाक विसरला. देखून आमचे फोकस वा आमची नदर परतून आमी देवाचेर दवरूंक आमी प्रयत्न करया. आणि तिसऱ्यान आमी पळयता आमची एक नदर आमच्या भोंवतणी अशा भाव भयणींचेर आमी खंचोवंक प्रयत्न करया. जेजूचो जल्म विशेष रितीन बोडव्यांनी आमकां तांच्या गायना मुखांतर कळयलो, जावं ती गवळ्यांनी ताका भेट केली, देग रायांनी ताका भेट केली. आणि अशें जे जेजू कितें आशेवन आसलो ही ताची बरी खबर सगळ्या संवसारांत परगटली. आणि जेजू आपले परगट मिसांव आरंभ करता आसतना ताणें ल्हानांतल्याक ल्हानाक आपलो मोग केलो. आणि अशें पातके मनशा कुळाक देवातय पाटी व्हरच्याक ताणें प्रयत्न केले. जेजूस आपल्या उतरांनी म्हणटा जें कितें तुमी अति ल्हानांतल्याक ल्हानाक करतात तें तुमी म्हाकाच करता. देखून जेजूचो हो संदेश कार्या रितीन आमच्या जिवितांत जिवंक आमी प्रयत्न करया. आनी अशें पेल्याच्या कश्टांक आमी पावया, पेल्या थंय देवाचे मुखामोळ आमी पळोवया. आणि अशें सगळें नतला दबासो जेजूचो जल्म आमी अर्थाभरीत रितीन संभ्रमूंक प्रयत्न करया. तोच क्रिस्त, तोच बाळक जेजू आमकां आपल्या आशिर्वादांनी भरून